देख, राम ने तो कल ही सौद मस्ता रहा सब। ए, यो के है? यो के है? दिखदा कोनी के माँ? माँ की बेटी, बहू है इस गाम की, भांजी कोन्या तू। मैं तो एक इंसान हूँ माँ, जगह बदले ते इंसान नहीं बदला करता। अरे एक्सरसाइज करूँ मैं तो, सेहत खातर बढ़िया है। एक्सरसाइज घर ना होया करे, ये लटूर खंडा कर गाल में। देख, ये बालक कितने झुक झुक देखण लाग रहे। ए बेशरम है, शर्मा ले थोड़ी बहुत। एक्सरसाइज करण में किसी शर्म? शर्म तो जब आणी चाहिए इंसान ने, जब देह का डामाडोल हो जाए, जुकर तेरा हो रहा। मैं अपनी जगह ठीक सूं। अरे इन लटूरा ने खंडा कर चुंदड़ी ओढ़ लिया कर, तू बहू बेटियां की तरियां रह ले। माँ, सवेरे पहला क्यां तै माथा खराब करण लाग रही है? मूड फ्रेश करण खातर एक्सरसाइज करण गई थी, आड़ै आके उल्टा दिमाग खराब कर दिया। तेरा तो बहुत दिमाग खराब हुआ है। अरे फिगर फागर का तो मन्ने बेरा ना, जब धंधा करे ना तो सबके मैं ठीक करे है। असल तो गलती म्हारी रहगी, अंत की सट ने गोडियां तले लेके नर धंधा बताऊं है ना, जब बेरा लागे, ढीली छोड़ दी होगी थोड़ी ही। और पहर के ये पतलूनी लिकड़ ले गाल में, शर्म कोनी थी तन्ने? मैं तो बेशरम हो रही हूँ, बता इब के करेगी? मैं तेरा थपेड़ मार कर तन्ने सारे राह बता दूंगी, के करूंगी, के ना। अपनी लिमिट में रह ले, दिमाग खराब करने की जरूरत नहीं हो। ये पहले तो आंगली ने तले न करती। इनको ले ना बुढ़िया, कर रही दिमाग खराब है। तू शर्म को ना, सासू आगे उल्टी बोल तू। ले, तू पड़े ना नीचे ना, तेरा मैं बना। कुत्ती तू, मैं शर्म ना। नहीं रे, मर गई। हाँ, तो मैं दिखाऊंगी। रानी तू। तेरी माँ ने भैया लखन दिया थे के बेशरम की ने? हाँ? की बेशरम है? बेहुदी की देखी। अरे दे तेरे खसम ने। मैं बता लिए जा, और आवे के तेरे बरगियां ने। तेरे बरगियां खसम के कान भरेगी। तन्ने क्या हुआ है बेहुदी तो? मैंने कोई लिमिट में रह लिए। फोड़ दी रानी ने। बुढ़ापे का फायदा ठा रही। कोनी तन्ने मेरा। हाँ। देख ली तू, जितने ठाए घरे खानदान की तो बेहुदी। आ जान दे, ऊपर वे ने भी बताऊंगी। या रानी इतनी देख, ओहो, हाथ तोड़ दिया। ओहो, दिन मेरा भी आओगा बेटी, चिंता ना कर। हाय, इसी बेहुदी लुगाई जै घर में आ जा, तो जीना हराम कर दिया है इसने तो कती। क्या हो गया माँ? अरे बेटा, के हो गया? तेरी लुगाई ने तोड़ दिया आज तो, मगर हाथ टूट गया बेटा, देख। लुगाई ने तोड़ दिया? और तड़के तड़क गोडा तले ले ली उसने, मैं ओड ओड लतड़े पैर कै अर गाल में तो आवा नहीं कूदती अर मन्ने वा टोक दी, टोकते ही किसा उसने तो बेटा। तो माँ, उसकी तो बुद्धि फिरे रही है। तो बेटा क्यूकर इज्जत ने बिरान करवा दूं? दुनिया के बालक पाछे लाग रहे थे, देखो इनकी बहू ने, देखो इनकी बहू ने, न्यू आवे कूदती गाल में के। माँ, मेरे तै कहवै तो थी वा, अक मन्ने रेस मार के आणी है। फिर मन्ने उस तै न्यू कही थी, माँ, मैं खेत में जाऊँ ना, मेरे गेल्या चाल पड़्या कर, मैं खेत का काम कर लूंगा, तू डोले डोले भाज लिए। हाँ, रेस मरवा के तन्ने भर्ती करवानी है वा, सलाह तू दे रहा है इसने। ए माँ, मैं क्यां की सलाह दूं था? और इससे फालतू के सलाह देगा कि मेरे गैल चाल पड़िए? तो राड तै बाड भली हो माँ, उसने किमें करना है तो मखा न्यू हद तक कर लेगी, किसे ने बेरा कोनी पाटे। इतना गुलाम बनने की जरूरत ना है, उसका मर गुण मंडे ले उसने। अरे गुलाम कोनी माँ, तू इसी बात ना करया कर, मैं तन्ने कहूँ तू उसके गेल्या क्यों भिड़्या कर, जद एकली हो घर ने। मेरी बाट नहीं देख सकती, इब तुड़वा लिया ना हाथ, इब किसे ने बेरा लागेगा, के मुंह रहेगा मेरा? लोग न्यू कहें बहू सासू ने पीट दे यार, जिसमें छोरा घर ने रह है। समझ गई बेटा मैं, मेरा कोन्या तू, वहाँ दूध प्या के ले जा दिया, पर लाल लुगड़ी आली अंत के साथ बदल गया बेटा तू। कित्ते कोनी बदल रहा माँ मैं, काम मन्ने सारे आवैं हैं। फिर मैं ना चाहता इतना बुढ़ापा में दाल रोटी जेल में बैठ के खानी पड़े। मेरा तो के है, मैं तो काट लूंगा उड़ै दिन रात। इसी भूंडी ना बोले बेटा, एक रिंगट और तू भीतर चला जागा, मेरे जीण पर थुक सै। तो माँ इन लखणे तो जाऊंगा, बहू ल्याई जब देख के ल्यावां। बेटा। अगले तो खोल कर लिया। बेटा, इसकी माँ इतनी शरीफ लुगाई है, मन्ने के बेरा, मन्ने तो न्यू सोची जिसी माँ इसी ए बेटी, अक या इतनी रानी है। मन्ने तो इसके लखण लागते इसकी माँ शरीफ लागदी कोन्या। ठीक है, इस तो चार चंदे फालतू ए पाओगी। जद देखा बाबू का सांस कोनी पड़ता है घरां। ना बेटा, न्यू कहा कर, देखण ते बेरा लाग जा, लुगाई नाड़ को ठावे ना ऊपर ने। कोई ना, तू चल, मैं तन्ने दवाई दुआ लूं। ए बेटा, आड़े एक बार ट्यूब ले आइए, मालिश कर लूंगी, दर्द की गोली ले। कौन मालिश करेगा तेरे? बाबू करण तेरे, मन्ने काम पर जाना है। अरे मत। बहू ने तेरा तोड़्या ही है। मैं आपे मसल लूं। अपना डॉक्टर का चाल पड़े, प्लास्टर कर देगा वो। प्लास्टर करवा का काम रे, या तो ईंट भी ना मारे, टूक तो मन्ने सेकणे हैं तेरे। मैं पो के खुआई दूंगा तन्ने, चल। अपने की चिंता कर ले माँ, सारा देश की ना करे। बुढ़ापा है क्या? राम तेरे हाड़ पां चलाए रखन है, वो भी भतेरा है। बेटा, के करूं? कसूती बिरान माटी करके धर राखी है। अच्छी भली नीचे रहा करदी आराम तै, एक बेड दे दिया है ऊपर। लत्यां का बेरा ना कड़ै पड़े हैं, ऊपर नीचे के चक्कर काटी जाओ बस ही। लेट हो गया तो। और इसे नहा लूँ बस। अरे, न्यू बता दे। मन्नै के कही तेरे तै? के? हैं? मन्नै कही थी ना तन्नै रेस मारनी, मेरे गेल्या चाल पड़। हैं? हाँ तो। तेरे घणे पां निकले रे बाहर नै घर तै। तो और निकले निकले तन्नै मेरी माँ का हाथ किसा लाया? वा तो माँ ए मेरे गैल हाथापाई करे थी, उस चक्कर में लाग गई उसकै थोड़ी चोट। इब मैं करण लाग रहा हूँ तेरे गैल हाथापाई, मेरे कोन्या लागी वा चोट, मेरी माँ क्यूकर लागी? तन्नै मारी है मेरी माँ कै। इतनी शरीफ सै कोन्या तू जितनी मेरे आगै बन रही है, समझ गई? हैं? कौन सा, जानबूझ के ना मारी मैंने। कौन सा हाथ छोड़ा था तन्नै? हैं? कोई सा ना, गलती। माँ, मार दी। बावळा हो रहा के? दोबारा जो हाथ ला दिया ना, रे मुंडी फेर दूंगा परली कानी। हाँ तो एक काम कर, जीते मार दे मन्नै, कट जाएगा कलेश सारा। माँ माँ की दिखै है, मेरी कोन दिखती। अरे तो बनाउण इस गांव में और भी लुगाई सै, तू एक घणी न्यारी कोन ले रखी मन्नै। कोई दिन इसा नहीं जांदा जिस दिन कलह नहीं होंदी हो। तो मैं करूँ कलह? तेरी माँ का लोग आवै करने। बस एक या बात पकड़ राखी है, मेरी माँ का लोग आवै है। वो क्यों आवैगा? मेरा लोग रह यार। ना, तेरा लोग रह यार। वशीकरण करा दे मेरा। अक सारा कुणबा घेटी भोंस दूं मैं। अर तन्नै ठाए हांडे जाऊं। समझ गई? वशीकरण तो उस बुढ़िया नै कर राख्या है, जब तो उसी की भाषा बोली जा है। बुढ़िया, बुढ़िया, के ला रखी बुढ़िया तेरी? माँ लागै वा। माँ आळे काम तो कोनी उसके, ले जब बेटे नै सिखा दे है। तो तेरे भी कोनी बहू आळे काम है। क्यों, समझ गई? कर दी मैं? और तू मानै कोनी है? कौन चुप है? मेरे गैल बहस करने की जरूरत ना है, ठीक सै? के है? के है? के है? हाथ मुच गया मेरा। तोड़ूंगा इन्नै, तेरी टांगां नहीं तोड़ूंगा। काल पाछै तो मन्नै दिखी है सरी। बर मत। कोन जांदी मैं। काम कर ले, काम खातर ल्या राखी रे। तेरी फोटो तार कै देखण खातर कोन ल्या राखी, बेड पर बैठेगी, मैं तन्नै देखूंगा। समझ गई? करवा लिए तो जरूर करूँ। के, के, के? ए, ब्योंत नहीं तेरा, चिरमटी सी। मर जा रे, क्यों मेरा सर हो है? चल। कोन जांदी। हे राम, छोरे नै दवाई भी दे दी अर ले भी ली, जब भी आराम नहीं आ रहा, सोई आण लाग रही है इसकै तो। के हो गया? ओ था के, वो बोकड़े नै मारे कल तड़के, अर तू तो एक बजे देश लिकाड़ा ले जा ना, तो घर में बड़न का नाम नहीं लेता। दो दो दिन हो जा तन्नै। न्यू बता, जा कित रहा था, कित गोबर खाया करे तू लिकड़े पाछै घर तै? अरे मर्द माणस नै घणे काम हो सैं, एक से काम है। फिर तू न्यू बता दे ना, तू खामखा बहू गेली क्यों फै पड़ी, क्या हाथापाई कर ली? इज्जत का तो ख्याल ना रखती, नान्हे नान्हे लत्तड़े पहर कै घर तै बाहर लिकड़ै थी, टोकते ही किसा मार पिटाई कर दी उसनै तो। बहुत बढ़िया कर्म कर रही है माँ, इब रही खही कसर बाबू गैल पूरी करण लाग रही है। इसका मतलब इस घर में मेरा तो कोई है ही कोनी। घर में के चाल रहा, के कोनी समझ में ना आंदा, या हाथ पकड़ ली सै। तेरे बेटी प्लास्टर बंध रहा सै। थारा बेटा सिखा दिया बाबू, उसने मारे फिर मेरे, देखिए हाथ तोड़ के गेर दिया मेरा। अरे जो और बहू आगी ढाळ, मैं थारे ऊपर केस कर दूं, अक मेरे गैल मार पिटाई करी है, फिर क्या होगा थारे पूरे कुणबे का, रैली नहीं लिकड़ जाएगी? है बेबुद्धि किते की, या कसर रह रही है, अक पुलिस में पहुंच जाऊं, रिपोर्ट दे दूं। चुप चाली रह जा, नाश कराओगी के? अरे बड्डी लुगाई सै तू, सोच समझ के बोलना चाहिए, झगड़ा अच्छा कोनी घर में। फिर मैं के झगड़ा करूं हूँ, न्यू बता, अपनी इज्जत बचाण ताई कुछ कहवै भी कोन्या। सारी ढाल की तो बाबू मैं गाल सुणूं, छतू कटूं, क्यां खातर पड़ी हूँ आड़ै, घर बसाण खातर है ना, पर माँ कै तो या सुहाण कोनी। अर जिस घर में मेरी ठा कोनी ना, तो मैं चली जाऊं मेरे बाबू धोरै, मन्नै कोनी रहणा इस घर में। ना बेटी, ए जाणा कोन्या। ए बेटी, मैं तेरा हाथ जोड़ूं सूं। तेरे पै कोन डटया जा, हैं? शर्म आवै थोड़ी घणी। अरे एक बहू सै अपणे, एक छोरा सै, घर में ही ये नहीं बसण दे, और कौन बसेगा, न्यू बता दे। फिर मन्नै कद न्यू कही थी, अक तू घर तै लिकड़ जा, हैं? न्यू धमकी दे दे के ना, कद तक डर के रहूंगी मैं भी। फिर तू बड्डी लुगाई सै, घर में स्याणी सै, इतना सबकी मी संभालना पड़ेगा। बहुआं की सुन लिया कर। अरे बड्डी सूं जब तै कहूं सूं, अक लुगाई पै हाथ ठावै या, मैं तो बडंगड़ी, अर या जवान। कम तो तू भी कोन्या, तन्नै भी हाथापाई करी होगी, मन्नै बेरा सै, जिब बहू नै ठाया होगा, मन्नै दिखै। समझ गई मैं, समझ गई तेरी सारी बात। न्यू कह्या करै ना, कुम्हार की कुम्हारी पै पारणा बसावै, अर गधी के कान आथे, तन्नै तो मैं गधी तै भी बदतर समझ ली। तू न्यू बता दे ना, या बहू झोळा ठा के चली गई, हैं? घर में कौन रह जाएगा? के रहेगा घर में? काग बोलेंगी ढूंढ में। कोई दिन के साथ भी बसने दे छोरा का ढूंढ है। पड़ोस में सारा न्यू कह देंगे, सुसर नै अर सासू नै, नै छोरा घर कोन बसण दिया। एक बहू थी, वा भी कोन सुहाई। 70 कमी काढेंगे अपणे में। मैं तेरी सारी बात समझूं सूं, तू इब न्यू देख के ना मेरा हाथ उतर रहा है। इसमें क्या हो रहा है, देखिए, चीज मारै सै करड़ी। तो एक वो हनुमान की माँ मसला है ना, उस पर दिखाएगी। और मैं तो या ए कहूँ सूं, आगे तो है ना, या बहू सै ना, किमे खाओ पियो, ओड्डे परे ना नाट्या करे, पहला टेम गया। हाँ, दाम पालड़ी बात अब चालो सो, नया जमाना आ रहा सै, नए जमाने की चाल देख ल्यो। मैं तो कती ना कहूंगी, पर न्यू मत कहिए आण के, जो चार लोग तन्ने बाहर न्यू कह देंगे ना, थारी बहू ने उघाड़ खाना मचा रखा है, और तू न्यू कहेगा, अब तू कह दे बहू ने, मैं नहीं कहूंगी लोग। ये पहले न्यू बता, पहले आँख कोनी बण्या करदी, तेरी दो बहू बण रही सै, पहले चश्मे कोनी होया करदे, इब तेरे चश्मे चढ़ रहे हैं, सब किमे बदल गया, आदमी भी बदल गए, इब आप ही नै बदलना पड़ेगा। ठीक कहे तू, मेरे तो दो दो चढ़ लिए हैं डोबरे, पर कोशिश करूंगी मैं ना कहूँ उसने कि मैं भी मेरे लेखे घी के घड़े मूधे मार दियो आ। हाँ, तो डॉक्टर के दिखा ल्याऊंगा, ठीक हो जाएगा, ठीक सै। चल। करड़े काम हो रहे सैं घर में। इसते बढ़िया तो माँ, मैं किमे खा पी के मर जाऊं। मेरा तो जमा जीना दूभर हो गया। किसी बात करण लाग रही, बावली होगी के, क्या खातर मर जा, तेरे में के कमी सै? अर तू चिंता मत करे बेटी, हम रहे, यो तो सिर पर तेरा बाप कोनी ना, मारणी तो बहुत दूर की बात सै, किसे में हिम्मत कोनी जो तेरे कानी आंख भर के लखा भी जा। तो इब के करूं माँ मैं, मेरे किमे समझ में ना आ रही। तू रो मत, चुप हो जा, ठीक सै? मैं तेरे भाई भाभी तै बात करूंगी, मरे कोनी सां हम, जीवां सां। ठीक है। अर रोटी टुक्का खा ले बेटा, मर जाएगी ना, देही नै खो लेगी, किमे ना बिगड़े इनका। हाँ, ठीक सै। के बात होगी? छोरी का जीणा हराम कर रखा है। के कहूँ? किसने कर दिया जीणा हराम? अरे, और दूसरा कौन करे था? एक तो बटेऊ रहा और छोरी के मार राखी है, कसूती रोवे है, न्यू कह माँ मेरा तो जीण नै जी कोनी करता। जमा धाक के निकम्मा बटेऊ सै, माड़ी मोटी मेर लिया करें, पर इसका तो शर्म ए कोन्या नै। आपकी माँ के गैल बराबर में लड़ा छोरी के गैल। तो कोई बात कोनी, तम भाई सो उनके, जाओ, जाके कह के आओ। जांगा क्या तो कोन्या, जिब हम रिश्ता करण जा सकां तो धमकाण भी जा सकां सां। यो तो कोई मतलब कोनी होंदा, जब मधु में किमे खोट ना ही है, तो न्यू क्यूकर कह सके? खोट इतना ए सै, वा थोड़ा स्यामी जवाब कोनी देंदी, बोलदी कोन्या। वा स्यामी भी न्यू ना बोले, न्यू कह माँ मैं बोल पड़ूंगी ना, तो काल नै मेरे भाई भाभी नै थमने उलाहने मिलेंगे, ज्यातै। फिर किमे बात भी होगी, किस बात पर कहा सुणी हुई सै? बात के होती, छोरी नै देख देख के जले जा सै, इस तै आगे बात ए कोनी। खांदी नै देख के राजी, नै ओढ़दी पहरदी नै देख के राजी। तो भाई ओढ़ण पहरण नै कित जागी, न्यू बता। और आज ताईं उन्नै तो एक तागा भी ना ल्या के दिया रे, एक आधा सूट सिमाया हो, साड़ी ल्याए हो, अड़े तै लेके जा है। और खाण नै कित जागी, दूसरी बात। ओड़े ब्याह राखी सै वा, काम करे सै, धंधा फूकै दिन रात। मैं तो तन्नै या बात कहूँ माँ, आखिर में चौकी थाने होने पड़ेंगे, देख लिए। वो भी कोई बात कोनी, बात नै बधाया ना करे, जाके तसल्ली। तू न्यू कह बधा ना करे, मैं न्यू कहूँ चार जूत ना लाग ले, थाणा में इतना सल्लक हाले कोनी, इतना निकम्मा बटेऊ सै। देख भाई, मैं तो न्यू कहूँ। जाके तसल्ली तो कर, के बेरा कौन से में खोट है, पहला बैठ के प्यार तै समझाया करे, लड़ाई झगड़ा तो बाद की बात होया। कै बै समझा लिया फोन ना तो मान्या आज ती। देख बेटा। वकील बण जा सै, म्हारी बात तै कोनी ऊपर आण दे, जणू तेरे तै स्याणा कोए सै ए कोन्या। देख, थाणे चौकी करांगे ना, तन्ने बेरा सै अपनी भी बेइज्जती होगी, अर उनका तो शर्म सै ए कोन्या। तू जा आ अर करड़ा खींच आ, मैं जाऊंगी ना तो मेरे मुंह में तो खामखा नै कोई इसी बात लिकड़ जाएगी और लेणी देणी पड़ जाएगी, मुश्किल हो जाएगी, सारी उम्र छोरी नै ताने खेणे पड़ेंगे। ज्यातै के तो थम दोनों जने चले जाओ, ना तू ही चले जा भतेरा। मैं होक्का पी लूँ एक बार, फिर जा। रोटी घाल दूं के? हाँ, घाल ल्या रोटी भी। धर दे फोन, मेरे तो घबराहट और बन गई। हाथां कै मेहंदी लाग रही है के? कच्ची की तरियां जबान चालै ना, हाथां नै भी चला ले न्यू। गोली ना लाग रही तेरे? ठीक सै माँ, ना लाग रही तो मेरे गैल माथा ना मारे। देख ले, तर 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 तर, इस जीभ नै कटवा दो, बेशरम किते की। बोल ले जितना बोलेगी, इब आ जा मेरे घर के। के धरती थोथी करके जाएंगे तेरे घर के, आ जाएंगे और इंगट आवेगा मुंह नै ठा के, जागा अपनी बेबे सा मुंह लेके फिर उल्टा। कर ले माँ, जितनी बिरान माटी मेरी करनी है, इतना तो मन्नै बेरा लाग लिया, आड़े तो पार पड़े कोनी मेरी। के बात है, कोर टोह राख्या है, जो आड़े ना पार पड़न तै तन्नै अगत का टोह लिया, ए बेहूदी। थाली जांदी होगी बाज बाज के नै, समझ में आई बात, म्हारे कोनी से संस्कार है। डट जा रे, डट ले। अरे ले। जबान नै संभाल के बोले। चश्मा नै, एक बार चश्मा के ऊपर को खाओगी, एक बार तले को, माड़ी मोटी शर्म लिहाज कोनी। ओए, यो के लाग्या हाथ कै तेरे? गोली लागी, गोली। गोली तो थारे मैं कढवानी पड़ेगी, समझ में आई बात है? जगह जा करे और जेल के सलाख देखिए फिर। ये सलाख देखिए, थम देखोगे। हाँ, जंगला में को लखाओगे, ठीक है? के बात हो बेटा, आराम से बोल ले। सारे जितने बेशरम हो जावांगे ना, सारा कुनबा थाणा में उकड़ू बैठा पाओगा तन्ने। तेरे तो न्यू झंडे लहराऊंगा ना। घर में रिश्तेदार आ रहे, आराम से बतला लिया कर। चुप। बोला मैं। अरे बतलाण का बेरा सै के मौसा, असली नाश की जड़ या है। छोरी के पंजे लागण दे कोनी आड़े या। आए बेटी, मन्ने कही थी ना तेरे तै। तित्तर पंख्यो, ठा के उरै नै खड़े होए आड़े। हमने शौक कोन्या डाण का, ठीक है? थारे लखणा ऐसा, छोरी का नाश कर दिया, माड़ी मोटी शर्म लिहाज होया करे, वा थारे रह नी रही। देख ले भाई, मेरा हाथ तोड़ दिया। टेंशन ना मानना, मेडिकल करवा के एमएलआर करवाऊंगा सारा कुणबा की, एक ने भी कोन छोड़ूं। उस तै पहले मेरा भी होगा, देख हाथ की शक्ल। अरे बिगड़ भी रहा है, हाँ, बिगड़। तुड़वा ले तू, फांसी तुड़वा ले हमने, जा। अरे डट जाएगा। और तेरी तो जड़ बोला किते तै, ठीक है, क्या का बटेऊ डाटो है, फूट गी म्हारी माता माँ की। फिर किसे ने रो लो अपने कर्मा ने। तो किसी को म्हारा का क्या है, तू लाना लेकर। अपनी लुगाई की मेर लेने। अरे अपनी भाण ने शिक्षा देण तै तो गया, घर ने संभाल कर रखा करे। तो या बुड्ढी लुगाई का धक्के मार के इसके हाथां तोड़न लाग गया। जमात के, जमात के देख ली। मुंडेर पटाई दूंगा। तू लखाए का ये तो हाथ पे लगा दे। आराम तै बतला लो एक बार, बैठ जाओ। वो तो था कोनी मैं। नंगा लड़की। फालतू बात ना करे मौसी। चुप हो जा ना, नाश हो जाएगा रे। और नाश तो। हाँ भाई, तू क्या कोन टिकदा, तू भी टिक जा, नहीं चला मड़ा है। वो मौसा, माड़ी मोटी शर्म आ। जा, सही के डांगर में से गया, तोड़ के गेर दिया छोरी का हाथ है। अरे फिर तेरा तोड़, तेरा तोड़ की मेरा लागत ले। तोड़ ले ना, तोड़ के। ठीक है। इतना मत दंगा ले, कड़िया में के लिकड़न लाग रहा। कड़ी थारा सह के घर की, लोन पर चला सब की में, थारी जान हो जाए इतने में। है बेहुदे, लोन में तेरी माँ का लोग भरण आवे हमारे ने। मेरी माँ का लोग का डंड मांगो सो के, नंगड़ किते के, छोरी का हाथ तोड़ दिया, वाल लपेटी या प्लास्टर करवाने का जुगाड़ कोनी के थारा। भाई, वो जा रखा। हम तो सुन की, इसे नंगड़ थे ना, क्यों माथा चावल धरण आए थे? अपने रांध का खा लो आप। अरे कर्म माड़े थे म्हारे। अरे देर आज से थारे दिन माड़े थे, रांद काटनी थी। अरे रुक जाओ। ओए, कोना उठता था ना। आपको देख लूंगा, तू भी बाहर में भी उठ ले तो मैंने बता दिया तू, ठीक है? उठ ले तो। अरे अच्छा, यूं तो बता दो, गलती की है इसकी? गलती की मैं कोन्या। आज तक तो मनु सोचा करता, अब यार ठीक से, ठीक से, इब नू बेरा पाट ग्या थारा सारा खानदान ऐसा है। मेरी बार इसके गल्या पड़ा है कोने, अपनी ने लेकर आंदा रहे। जान तू थारा खानदान ने, अपनी माँ का खानदान ने भी, ठीक है? अपनी जात दिखाई दियो, थाना में जाता है। फालतू बात नहीं करेगी मौसी। जान उतरे अगले पास लिया उनने, चंदा चोर वो मंदरा का भी खा के, जोड़ का भी खा के। आड़ा बनाए बड़ी बड़ी बात मार के टोरी। मेरी बात सुनो, क्यां ती लड़ाई ने बधाण लाग रहे हो? शांति तै बात करो, बात पूछो उन पे, के दिक्कत से, के समस्या से? के पूछना इन तै? दिखण लाग रही, छोरी की पैर कोने पड़ाड़े। चाले, हो आगे ने। बेटा, ऐसा काम नहीं करया करना, छोटी मोटी लड़ाई तो घर में हो जाया करे। म्हारी ओर तो तोड़ हो लिया। देख, ठीक है। मेरी बात सुन, नू तोड़ होए के काम चल रहा है। भाभी, मन्ने कोनी रहना इसकी गेल। चल भाई। नौकर मान रे फ्री का छोरी ने। ले जा, ले जा। ए बेटी, समझा दूंगा सारे ने। ले जा, किले नाम बना दिया ना महारानी। अब बना दूंगा। ठीक है। पड़ी बैठी से। अरे साहब, एनू है। यो धंधा इनका यो नू है। आजा, आजा, आजा। थाना मुंह नहीं लिखा होगा। अब 20 लाख की गाड़ी दी थी, 10 लाख टिक्का में दिए थे। दाम लगवाऊंगा, गोबरी आओगी, तलाक ले दिया नहीं। ठीक है, लीड करोगे बाबू बेटा। बेच, बेच दे, बेच। पूरा ना हो, बेच दियो इसने दो जगह और। ए माँ, बैठ जा शांति से। एक आधी सुन ले यार उनकी, या बहू गई ना। जान दे बाबू। अच्छा, तड़का और के मकवांगे, सारी सुन के बैठ जिए तू। इतना मैं आऊं बनन की जरूरत ना है। और तू ना बन, सीढ़ा करके खा ले तू भी। घर ने बसा, उजाड़ा ना करे। 70 साल की हो रही से तू। तंगा खड़दरी का बहू काट दिया खा करता है। हाँ, मन्ने काट दी। इन्ना माड़ा मन करे, सही है। गंद तै जितना तौला पंडा छूट जाए ना, उतना बढ़िया है। सही कह। बेकार बटेवड़ा। हाँ, सही कहण लाग रहा मधु तेरा भाई। हम रहे तेरे भाई भाभी, तन्ने चिंता करण की कति जरूरत ना है। आराम तै बैठ के खा तू आड़े। तन्ने किसी भी चीज की जरूरत हो, तू म्हारे तै बताइए। तेरा घर से बेटी, हैं? रो ना, चुप हो जाए, तू तेरे घर आ रही है। मेरे तो नू समझ में ना आ रही माँ, सारा काम कर दी कर दी, सारे फर्ज निभाती निभाती यो दिन देखण ने मिल गया मन्ने। कोई ना, माड़ी किस्मत थी तेरी, हैं? उनने कदर कोनी होई, करम तो उनके फूट गए। फूल जिसी छोरी के किसी ठोकर मारी से। देख्या कोनी भाई, थारा आगे भी कुकर बोला था, अर वा बुड्ढी। वाए तो नाश करवा रही से, नाश करनी खप्पर भरनी। मन्ने तो सारे एक ताड़े के लागे से, उस तो ऊपर बटेऊ बोला माँ, सुसरा तो फिर भी थोड़ी हलीमी खींचे था, लेकिन माँ बेटा तो जीने कोन दे रे। और के भाभी, मन्ने ही बेरा है, मन्ने एक एक दिन उड़े किस ढाल काढ़या है। वो तो पूरा अपनी माँ की सिखाई में चाले है, माँ की सिखाई में आके तो मेरा हाथ तोड़ दिया, इतने भुंडे मारे मेरे। न्यू बता, दिक्कत किस चीज तै है तेरी सासू ने, के चाहवै है, के कहवै है? वा नू चाह मुट्ठी में राखूं मैं। तो फिर मुट्ठी में क्यूकर रखा कर? लोग सारा काम करण लाग रही, सुथरा ढाल रहण लाग रही, किते गैर चालती हो। बेदिमाग की है। वाह, बात दिक्कत है कि राजी खुशी रहवै, दो टाइम की रोटी खा ले, इस बात तै दिक्कत है। काम कुम ना, क्यों रहवै? काम कुम नहीं करती तू? ए भाभी, किसी बात करे है, कहण तो लाग रही। लुगाई सै, तेरी आंख्यां आगै छोरी काम करण लाग रही थी। तन्ने सुणी कोनी, कान्ने सुणी थी जिब तो। आजकल सै ना, काम ना करे ना, उनकी इज्जत सै, काम करणिये नै कोई ना जाणता। माँ, मैं तो पूछूं। तू रहण दे, घणी मीठी मीठी बात ना लाओ, जा, पीसे ले, जा, एक्सरे करवा के ले, प्लास्टर करवा के ले, फ्रैक्चर हो रहा होगा छोरी का हाथ में। हाँ। ठीक है बेटा, हाँ। दिखा ले। डॉक्टर के ले जा, पहले थोड़ा नींबू पानी बना दे। प्या दे, प्या दे। देगा नींबू पानी, रहण दे तू। मैं पर डॉक्टर के जा आऊं। अरे, ले दे पीसे। किमे खा पी तो लेण दे इसने। दर्द हो रहा बहुत घणा हाथ में। ले भरत के लेकर आओ। देखिए, छोरी का जमा जोड़ा बना दिया। ढीला बना रखा सै हाथ, बता नू मारा करके कोई। शर्म लिहाज कोनी। जानवर सै एक किस्म के, इंसान सै वे? इसे कसान सै रांड, शर्म ए ना आंदी। बेरा कोन्या भाई, आज रांड कड़ै चाल रही सै। भूख मरदा तो जी लिकड़न हो रहा सै। सवेरे लिकड़ी थी, घर नै आण का नाम ए कोन्या ले। इतना भूंडा काम पड़ा, जी लिकड़ गया। हे राम। हो गया के तेरा टेम आण का? क्यूं लिकड़ी थी तू? पहले सुणा भी करे, भाषण देण लाग जाएगा। फिर साची रोज भूख लाग रही सै, हाड खा ल्यूं के, नू बता दे। आ फंड रांड है, कितने फंड करेगी, नू बता दे। धापी कोन्या सकी इन तै। तन्ने फंड लागे, मैं न्यू कहूं, मेरे हाथ पायां का जी लिकड़ता जा, हाँ, समझ ले तू मेरी बात ने। जी तन्ने काट दिया, 1 बज रहा सै, हैं? के हो गया? अरे, हाँ? या मरवाओगी भाई, हैं? मर ले, पूरी लाश हो रही सै, खाकी भी को जाना। इन ढंग से कर लेना, मेरी सासू की हला दिया किला लगा। लग जा इसका। ये भरोसा कर मान है। बहू को नहीं लगाई राखी, दोनों टाइम सुबह रोटी मिला थी। रुक जा, मरी कोन्या सै। के हो गया? सही सा कितना कोना टूटा सा यो। मैं मर गई, तू तो चाहवे न्यू है, मैं मर जाऊं। तू चाहवे न्यू है, पर मेरा राम काटता कोना जी। ए राम, ठा ले रे मने। राम तेरे खातर दे रहा सै, हैं? 15-15, 20-20 साल तपस्या कर ले, राम कोन्या दिखा है, राम का बाल भी कोन्या। कदे समझती हो राम है? डांडो, डट जा, मत बोल इतना। एक गिलास पानी प्या दे, मैं मर जाऊंगी कती। हाँ, मैं पानी ल्या दूं तेरे खातर, गधी का मूत पी ले तू, ल्या दे पानी तेरे खातर। जचगी मेरे, पानी ना प्यावा, ये मूता प्यावेगा तू। मैं तो ये सामान लेण गई थी और मन्ने राह में चक्कर आण लाग लिए थे, और देख भी ली होंगी तन्ने मैं। कित्ते कोन्या मरा तू, हमने मार के मरेगी। के बात होगी बाबू? अरे घर में कोन्या बड़ा, देख लेना, ये भी पड़ गई, नो चक्कर आओ से। हाँ? ए बेटा, डट जा। ओहो, ओहो, इसतै सीख लो, इसके नौटंकी करनी इसतै। खवा दे ना बाबू। अरे बेटा। हाँ? रे। दोनों टाइम जमा नाज की याद कर दे है। अरे कम तै कम एक रोटी खाणी चाहिए दोनों टाइम है, दो खा ले। तीन टाइम हो गया तू खाए। और तू नहीं है। जल्दी बना ले, मन्ने भूख लग रही है। बेटा, मेरा खड़ी होण तै देख चक्कर आऊं, तू इन छोंक ले बेटा चावला ने। मैं छोंक लूं? आसिंग को ना बेटा मेरा। अड़े पड़ गए दिन। ले। किसे ढाबा पर लाग जाएगा, रुपये तो आ जाएंगे। बेटा, तू तो ढाबे पर लाग जाएगा। अरे हम कित जाएंगे रे? तो माँ, मेरे पर तो कोनी हो काम यो। यो जब का न्यू होता गाल बकण लाग रहा, रोटियां का मारा तो बेरड़ा हुआ है। फिर के खा, फिर बता दे। बाबू। हैं? किसका काम मांग के ल्याऊं? कौन टूक देगा मने? मन्ना खा लो तुम सारे। मैं के कहूं? वो जाना मैं ना, भंडारा लग रहा है, मैं जाऊं उड़े, चल तो आजिए। मेरी भी दो पूरी ले आइए बेटा। ओड़े चली जाना है, मन्ने नू बता दे कितने दिन भंडारे जीमेगी, घर तक काम चल लगा। आज लग रहा है भंडारा, आज तो खवा दे कम तै कम, आगे की आगे देख लेंगे। भंडारा का नाम सुन जाते को मुंह मजाक आ गए। अब मेरी सासू की ठाली न बढ़िया कौन सु, छोगली न भीतर है। ले जा, बना लिए, सांझ के काम आ जाएंगे, तो भंडारे में तो बांध ले ये तू। तेरे खातर मैं छोकूंगा जी, तू खाएगी। आज हाँ? नहीं, सांझ में छोकांगे। आज का तो काम चल लगा ना अपना। इसी नजफगढ़ की महारानी कलावती कोन्या, ठीक है, इन्हें पकड़ ले। देख। ठीक है, के हो रहा है? इतना बुंडा हाथ पकड़ा, मेरे हाथ में और दर्द हो गया। जी, मैं रोऊं था ना, उसका वो भाई ने ले जाता रोऊं था ना, अरे आराम ता बतला लियो। तो फिर कर ले उसकी। इब जी आ गया, इब कितना पावर बन गई तेरे में? ले, चश्मा दिखा तने। चश्मा तार के तने फोड़ बगाऊंगा बोरी में घाल के। हाँ, आंख ना काट दे। काले पर ना पाऊं। दे, दे, यो क्या फंड होया यो? अरे, इसे गरम में लिखी थी। अरे नाटू था बिचौला ने, मेरा भाई ने, कोने ब्याह करवाना। इसी आई सरांड चाल के ब्याह किता। हाँ, नलके आए कोनी के आज रेखा? आए ना, मैं सांस ना आऊंगी। वो मधु, मैं वो गितवाड़ संगवा का आऊंगी आज। और तू चून बेकर रोटी सेक लिए। देखण के लाग रही है मधु, काम तो करणा पड़ेगा, ठाली बैठे के काम चालै सै। या के फिर नाटै थोड़ी सै, कर लेगी काम। तू घेर का निपटा आ, वो ही घणा हो जाएगा। हाँ माँ, 2-2.5 घंटे तो लाग जांगे, सारा खेतवाड़ संगवा के आणा पड़ेगा, गोबर पाथण का राह ना रह रहा किते। राह कड़ै रहो था, काल मैं देख के आई थी, निन्ने गई थी उनके सावित्री हर के जब। हाँ। सारा ही पथवारा न्यू का न्यू पड़्या सै। Our new कहूँ थी, मशीन और ला लिए, लाइट आओगी दोपहर सी। जब मशीन लगा लिए मधु, सारे तो लत्ते मैल के हो रहे हैं, और गेल गेल जो पहलड़े हैं ना, प्रेस लगा लिए जीजी, एक आधा लत्ता का प्रेस मार लिए, कति ना रह रहे तेरे भाई के तो पहरण के। फिर कोई बात ना, लत्ते धोएंगी इतना प्रेस कर लेगी। हाँ। के बात होगी? बेटी, वो पड़े हैं दो जोड़ी, वो भी धो दियो। और सुनो। हाँ। मैं न्यू कहूँ थी, वो मेरी माँ का फोन आया था, मेरी भाभी का बालक होतू है, तो मेरी माँ न्यू कहती, बेटी 15 एक दिन पहले आ जा, सवा महीना पाछा काढ दिए। मेरी माँ की तो हिम्मत रहती कोन्या, भाभी का काम बनता कोन्या, हाड़ा तो संभालण वाली मधु सै। बालक होए पाछे चली जा रे, इतने दिन पहले जाए के करेगी? देख किसी उल्टी बात करण लाग रही है, समझाओ ना माँ, जाणा पड़ेगा, मजबूरी है तै। कोई बात नहीं, चली जाइए। अर सही कहो भाई, दूध बरगा उफाण हो सै, के बेरा कद माँ के बालक हो जा, जा आओगी इस बहाने, 1-2 महीने रह भी आओगी। हाँ, अर तम दुखी कोनी हो आड़ै, मधु रही, माँ रही, तमने किसी चीज की जरूरत हो तो इसते ही बता दियो। भाभी सही कहा भाई, काम करण खातर आड़ै मैं रही, मैं कर लूंगी, जा आण दे मेरी भाभी ने। कोई नहीं, जा आइए, तू डट आइए। हाँ ठीक है माँ, उनके काले के है ना, मेरे दो सूट रह रहे हैं शमाई के, तू ये ठा ल्या दे जाके। तू चली जाइए, सूट ले आइए, उन्हें घी की भी कहिए, घी सुथरा दे उनके। तो माँ कह आओगी, मैं के तुआड़ में जाऊँ। ठीक सै, संगवा ले काम। हाँ ठीक है मधु, कर ले, भूख लाग रही होगी तेरे भाई ने। अच्छा, अच्छा ठीक सै माँ। ठीक सै। कर ले बेटी काम, यो तो करया बनेगा, फिर घाम होण लाग रहा सै काम खाने। ठीक है माँ, कर लूंगी, मैं कद नाटी हूँ काम ने। ठीक है बेटी, पीहर हो अर चाहे सासरा हो, काम तो करना पड़ेगा। ठाली बैठ के कोई ना दे खाण ने। ठीक है माँ, बना ले रोटी। पानी देखी, आ रहा होगा। ए परमात्मा, सुणै है के? सुणै है? इब के सुणावैगी? इसे तरियां जा, हाँ? तो कोई पड़ोसन बोल रहा है, मैं भी तो तेरे घर आली होंगी। न्यू बता दे, के रह गया सुणन ने? क्या तो है, मन्ने के कर दिया, देखिए। इस तो बात के करेगी रे? हैं? घर का ताला बंद कर दिया तन्ने। इस घर में काक बोलेंगे, कदी सोच दी हो? वो छोरा दस्तक करे था जी, मतलब 100 बार होया था। नाट जाई छोरा ने, नाट जा, एक बार भी न्यू ना कही, बेटा दस्तक ना करे। ये साइन मरवा दिए होंगे, ये होगी होगी शांति तेरे, ये हो जाएगा तलाक है। हाँ, दोनों बाबू बेटा मन्ने दोषी ठहरा दो तुम, मेरे नाटे तो टाल कर दे। करवा दी होगी कुआन, घर की बाड़ थी ना, वा तन्ने हटवा दी। इब यो छोरा ढूंढ में कोनी बड़े, बाहर रहोगा, सौ ऐब सीखेगा, दारू पियोगा। स्याणा, बेटा तो मेरा ही है, न्यू क्यां तै कहवै है, जी तो मेरा भतेरा दुखी हो है, बराबर के इस तरियां जा है, सानू कोई पड़ोसियां का बालक जा है। फिर या बात पहले ही सोच लिया रे। अरे तू स्याणी थी, बड्डी थी, न्यू बेरा सै, म्हारी उम्र तो कट ली भाई, इब इन बालकां की सै, जिस बड़ बालक जीवण है, स्याणी उन जीवण द्यो। नए जमाने की चाल आ रही है, अपने कहे में कौन कौन चाल है। स्याणा, एक हाथ तै हथेली कोन्या बाज्या करे, मेरी एकली की गलती कोन्या, गलती उसने भी भतेरी करी, पर मेरी बुद्धि पे पत्थर पड़ रहे थे। पत्थर तो पड़े गए, छोरा घर में कोन्या बड़े, मरांगे ना, कोई लाकड़ी देणिया कोन्या पीने, न्यू सोच लिए। मन्ने उसकै बाड़ लगाई थी, वा बाड़ तन्ने पाड़ बगाई। ठीक है, इब रोई जा अपने, के फायदा सै? स्याणा, एक दो गोली ये मंगा दे डॉक्टर के तै, चाहे ल्या के दे दे। कल दो गिलास पाणी इन पड़ोसियां की छोरी पै घलवाए थे, इसमें पाणी भी ना रह रहा इब। कितने दिन घलवाओगी न्यू पाणी? कोई कोनी घाले, हैं, अपना काम आओगा। ठीक है, रो ले, नाश तन्ने करया सै, मन्ने कोनी करया। किसकी खा गा जोड़ू मैं लोगां आगे? मेरी गलती दिखण लाग रही है। उसने कदे माँ थापी थी? 24 घंटे सुई तागे आली बात राखी उस बहू ने। कदे न्यू ना सोची अक तन्ने भी घर बसाणा, अर मेरा न्यू डर बढ़ गया कदे तेरे छोरे का घर उजड़ जा। डरती डरती ने के सोची अर के बन गई। राम, इसे भुंडे दिन क्यों ल्याया मेरे घर में? किधर आई माँ? तू कित जा सै, तेरी बता। मैं तो भिवानी भी जाके आऊँ एक बार। हाँ तो जाइए, तू कर, किमे पीसे दे मन्ने। और छोरी सामान ले आओगी। क्या का सामान ले आओगी? भाई, चाहण की 70 चीज होया करे। और सारी बात तेरे ते बताण की कोन्या। माँ, खामखा की बात नी करया करें। नू तो देख ले, सुसराड़ में कोनी आपके घरां सै, थोड़ा कम माच ले, कम गरका लेगी। और गिरकाण की के बात सै? स्याड़ियां में दुखी होई रह सै, एक आधा सूट साट लिया होगी, सीम लेगी, पहर लेगी आड़े। के सूट पहर लेगी? पूरा तलाक की बात चालण लाग रही है, तलाक करवा दूंगा। नू तो छोरा देखण लाग रहा हूँ, इब दोबारा ब्याह करना पड़ा, जिब कितने समूह लेगी? नाट्या थोड़ी हूँ मैं, इतने तेरी भाभी आले पड़े होंगे पुराने। इसा तने मशीन का भी काम आवे, छोटे बड़े करके पहर ले। मशीन घरां धरी सै, कर लेगी सिलाई। खामखा की बात बेमतलब की। खर्चा हिसाब सर करया करो माँ, नू भी देख ले, एकला कमाणिया सूं। अरे दिक्कत समझ ना सारी, और मैं कौन से तूड़ी की ढाल उड़ाऊं सूं? एक आधा गर्मी का सूट लिया और या ले बस। मैं कहण लग रहा, बात समझ में कोनी आवे। चिंता ना करो, मन्ने किमे नहीं चाहिए। हाँ, ठीक सै, ना चाहिए तो अपना रहो मौज तै। बता दीजिए भाई। अरे घर का सामान तो लियाइए ब्याणी तै। हाँ, ले आऊंगा। अर घणा माड़ा मुंह करण की जरूरत कोन्या, ढंग का रिश्ता देखूंगा। पाछे मंगवाए जाइए, चाहे 10 जोड़ी, 20 जोड़ी जाओ जी, मंगवा लिए। ये पीसे लाओगी, फिर 10 दिन पाछे फिर पीसे लाणे पड़ेंगे। के फायदा इन बातां का? सै के फायदा? अर ऊं भी तने बेरा अच्छी ढाले, छोरी पीहर में ना खटाया करें। अपना जंगा सरे ठीक सै, भेज दे सासरे, ऊं भी कै दिन बैठी रहेगी आड़े या। कोई किसे का ना बैठा करा के ने, और भीड़ पड़ी में पीहर दिखया करा छोरी ने। हाँ, हाँ, बेरा मन्ने सारी बातां का, काम कर लो अपना। ये दिखया करे। ये रहा किसा दिमाग हो रहा है, सारी अणछो में रही जागा। कोई बात नहीं बेटी, तू चिंता ना करे, मेरी संदूक में पड़े होंगे एक आधे सूट, देख के नून मत सीन ले। माँ, बोझ बन गई ना मैं थारे ऊपर? ना बेटी, किसी बात करे तू? बेटी कदे माँ पे बोझ होया करे सै के? ओ ना हो माँ, जाणा अनजाणा में थारे तो तकलीफें दी है मन्ने, थारी परेशानी बढ़ाई आड़ै आके। इस तै बढ़िया तो है कि मैं खा पी के मर जाऊं वरना वो बढ़िया होंदा। ना मधु, इसी बात ना करया कर लाडो, हम रहे रे। और इसका सुभाव का तने बेरा ए सै, घणी चिंता हो जाए इसने, ज्यां तक है, तेरा भाई सै, तेरा बुरा थोड़ी चाहेगा यो। अच्छा। दिमाग खराब हो गया, के करूं, के करूं, समझ में ना आंदी। हैं, कौन सा ही नहीं मान्या उस टाइम पे, और कहूं थारा सीळा करके खा लियो। एक फोन कर लियो उसका छोरा धोरै दिखा, वो छोरा ब्याह रखा छोरा चिमटा। नई नई रिश्तेदारी सै, या किसे ढाल दिया घर घल जा। हाँ, मान तो जागा दिखा, अब कोशिश तो कर लिया, आगे परमात्मा की मेहर सै दिखा। अरे ठा ले रै, मजबूरी में फोन करूँ सूं, घंटी तो जा सै, कड़ै सुत्या सै। हाँ, हेलो। हाँ, राम राम भाई, राम राम। भाई, बहुत जरूरी काम सै, और तन्नै घर ना आणा पड़ेगा। और घर ना होगा ना बेटा, फेर बैठ के बतलावांगे और सारी बात बता दूंगा। और तेरे हाथ में सै सब किमे देख। हाँ, इसा ए काम सै भाई, देख फोन पर सारी बात कोन्या होई ढाल की। हाँ, किमे काम सै भाई, तू ओड़ै ब्याह रखा सै रै, और बस तेरी सिफारिश की जरूरत सै देखे। हाँ, ठीक सै, तू आ जी इतना, हाँ, ठीक सै तो भाई। चोखा छोरा मान तो गया दिखा, ये डाता ताली लाग जिया, मौज हो जाएगी। और हमने तो यो कान पकड़या भाई, हम तीन बालकां ने किमे कमा कोनी सा, किमे खाओ, किमे ओढ़ो पहरो, कोई दिक्कत कोनी म्हारै। पहले टेम थोड़ी सै, गए गए ना टेम सारे, कौन किसकी मानना सा, दो टूक देंगे तो खा लेंगे, ना तो टाला। अगन ले, करवाए दूंगी तने एसी में आराम। भाभी! शर्म नाम की तो चीज ए कोन रही तेरे में। ना तू एक बात बता दे, पूरे दिन सोवेगी के बात, महारानी सै किते की, काम कोन्या तने? भाभी, करण तो लाग रही काम। कड़ा काम करण लाग रही है, इब तने सुत्ती ने ठा के ल्याई हूँ। अरे एक बात बता, ये साड़ी बांधण लाग रही, ये फैशन सासरे में लाया करे, पीहर में ना लाया करे, हैं? तलाक की तेरी बात चल रही है ना, तू के दिखाणा चाहवा गाम राम ने? हम तेरी गेल्या जबरदस्ती कर रहे हैं। भाभी, इसी कोई बात कोनी। माँ ने भाई पर रुपये मांगे तो थे मेरे सूट ल्याण खातर, पर उसने नाट दी, ना दिए रुपये। अच्छा, तू नए सूट पहरेगी, मैं पहरण लाग रही है पुराने, ये कोनी पहरदी तू। न्यू बता दे, नए सूट पहर के भाजैगी के? सारी जाणू तो ना सुसरा ढाल में किसी सै तू। तू तो न्यू सोचा सोफा पै पां पै पां धर के बैठूं, इतना मैं कॉफी पकड़ाऊं उड़ै। वे नई नई बात थी, मखा ले दुखी सै छोरी, कोए दिन सुथरा ढाल कर दूं सेवा पानी, पर ऐ है, तने तो मेरी छाती में घा कर दिया काढ़। क्या तो मेरा ढूंढ झाड़न पर लाग रही सै तू, क्या तू झाड़न पर लाग रही सै, के कर कमाने की तू? भाभी, तू एकदम ऐसा बर्ताव क्यां तै करण लागी मेरे गैल? मन्ने तो ऐसा कुछ करया भी कोनी। अर तन्ने ना करया? मन्ने तो ऐसा लागे है तेरे सासरियां ने तन्ने उथपणे करे हैं ओड़े। सूधे माणस थे वे कति एक नंबर के, उनमें कोई खोट नहीं महसूस होता मन्ने फिलहाल। मन्ने ऐसा लागे सारा नाश तेरा करया होड़ा है। क्यां तै ना जीण देंदी, पाणी का गिलास ठाकर नून तै नून ना धरा जा तेरे पे। तू न्यू सोचे वो अभी भाभी ए कर दे, मैं कै दिन कर दूंगी, बराबर की करेगी, ठीक सै। रोटियां की एक थै तोड़े सै तू, खाण पीण में तो कंजूसी ना करती, जो काम में इतनी हरकत मारण लाग रही सै। देख वा खोर रही, जाके कट्टे भर के डांगरां नै नीर दे, ना अच्छी बात नहीं रहेगी, जब लार चाहवै है तै। ठीक है भाभी, कर दूंगी। कर दे, और दिखण लाग रही, देख ले उसने। सवाए दूंगी तेरा मैं एसी में पंख्यां नीचे। ना रो लाडो, के करूं? मेरी तो पार कोना बसाओ, जे किमे कहूंगी तो तन्ने भी बेरा सै, ढूंढ उजड़ गया तो मुश्किल हो जाएगी। न्यू कह देंगे सिर पर बाप ना था, तो इसकी माँ के भी कोई दाब ना थी। बेटी अच्छी लगी, बहू बेटे ना। माँ, मैं तो किसे बल की भी ना रही, ना पीहर की, ना सासरे की, बीच बिचाळै फंस गई। ना लाडो, मैं तेरा दूसरा ब्याह करवा दूंगी। माँ, किसी बात करे तू? अगर मन्ने दूसरा ब्याह करणा होंदा तो मैं उड़े रह ल्यूं, और जेड़े पहला ब्याह करके घाली थी तन्ने, मन्ने ना कराणा ब्याह ब्यू। ना बेटी, उड़े क्यूकर रह ले तू? उड़े कोई इज्जत करे था के तेरी? अर मेरे पर न्यू ना देखी जाओ तू, मेरी जान मरण मारी सै, के करूं? इमे कोनी करना जी, अपना घर बसा ल्यो। जी थम न्यू क्यूकर चाणचक? चाणचक कोनी, इसका सुसरा ने फोन करया मेरे धोरे। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, उनने भी अपनी गलती का पछतावा है। अर राजी सलाह घर बसे है तो के दिक्कत सै? छोटी मोटी बात सबके घरां में होवे है जी। तड़कन मेरे आली भी आड़े आके बैठ गई तो घर किसके बसेंगे? तो अपना सलाह मशवरा करके ना इन्ने घरां भेज द्यो। अगले ने मैं या बात करण खातर भेज्या था। चलो अच्छी बात सै जी, घर बस्या चाहिए, चाहे किसे का सहारा बसदा हो। अर मैं तो थारा गुणस्यान कोना भूलूं सारी उम्र भी। चलो, चाह पाणी पी के जाइयो। ना जी, चाह पाणी फेर कदे पीवांगे, इब तो जाऊं मैं। जय राम जी रिश्तेदार। फेर क्यों पियोगा? चाल, ठंडा मंगा दे, चाल पिंडा तो। लेट होण लाग रहा हूँ, बाहर ही हूँ, लेना होगा तो। अच्छा, हो गया सुख शांति? हाँ, सब ठीक। चलो, ठीक है, हाँ। सविता का बटेऊ के करण आया था माँ? मधु का सुसरा ने भेज्या है यो तो, घर बसा लेंगे। बालक सै, गलती हो जाया करे सै न्यूए। भीतर ले छोरी, मर ले भीतर ने। सरक ले आगे ने। क्यों, इसने के कर दिया? हैं? क्यां तै छोरी के ऊपर जी ना आ रहा है? रोज का यो ही काम रह जा के? के काम? थाने करेंगे जांदे साथ में। आज फेर बोला माणस भेज दिया, उन्हें बसा लेंगे। बसाने का दिक्कत है, ठाली कोन्या, मैं रोज जाके पाँव पकड़ूंगा उनके। अच्छा, कौन से दिन पाँव पकड़ लिए तन्ने रे? हैं? या छोरी दुख में आड़े ल्या के तो बिठा ली, हैं? दिन रात ताने सुने, धंधा पीटे थारा, हैं? जो सिर पर बाप होंदा ना, तो अच्छा फैसला लेंदा इसका खातर, न्यू दुखी ना हो मेरी बेटी। तोड़ के घेर रखी थी या, ठीक है, ना जाऊं तो न्यू कर संभालदा कौन छोरी ने, दोनों बड़ मेरी मर आगी। जी तो जाए बेटा, कदे बेबे ने परेशानी हो रही हो, कदे मार के टांग दे पंखा के, कदे गेहूं में गोली मिला के दे दे किमे न किमे, दोनों बड़ ना मारे। तो आड़े ल्याके कौन सी पार गेर दी थमने? कौन सा सुख सै इस टींगरी ने? 24 घंटे ताणी राखो हो, शर्म तो कोनी आंदी होगी रे। अरे भाई सै, कम तै कम भाई का फर्ज तो निभा ले। काम पे जूत बाजे था उड़े भी, अर घरां रही जा है तो किमे कहना ही पड़ेगा, काम तो माड़ा मोटा करना ही पड़ेगा माँ। जब काम की ये बात थी ना, तो उड़े बिठा के समझा आया। और न्यू बता, क्यां खातर तो इसका तलाक करवाया? कितनी अनपढ़ होई सै, अच्छी बात सै। अर जै इसा ऐसा ने, अक मैं भाई सूं अर बाप का भी फर्ज निभाऊं, तो इस छोरी ने घर में तै, जमीन में तै आधा हिस्सा दे दे, रही जाएगी, मेरा कोई दुख कोनी। मैं कितना आधा हिस्सा दे दूं? थारा तो जी करे तो छोड़ आऊंगा मैं तो, मन्ने कोई मतलब ना है, या राजी रहनी चाहिए। मतलब ना है? के कहना चाहो है? ये तो भी बस न्यू छोड़ आऊंगा, धक्के दे आऊंगा। मेरी बात सुन ले टिंगर, फैसला करके सही छोड़ के आओगा ठोक बजा के, ना मैं जाऊंगी, फिर उसमें तेरी बेइज्जती सै। तो बसाना तो इसने सै माँ। बसाना इसे न, मन्ने भी बेरा सै, फिर सारी बात खुल के करके आओगा। हाँ, कर आऊंगा मैं। तो हम तो न्यूए बुरान माटी करवा रहे, बेइज्जती करवाने में कोनी कसर छोड़ो। हाँ, बेइज्जती भी मन्ने ही करवा दी। तेरा बाप और तो क्या ना, तेरे ते कहणी पड़ै मन्नै। आपे छोड़ आया अर राखै, उसनै मतलब था उस बात का, इब करूँ के? मेरी मरा रही बीच में। दे बे, पकड़ तेरा बैग अर हाथ जोड़ूं लाडो। आगे बुलाओ ना मन्नै, सुख में बुला लिए, दुख में बुला लिए, पर रोळा में ना बुला लिए मन्नै। नून तो माँ कान भूंडा हो गया, आड़ै तेरे सुसराड़िया कान भूंडा हो गया। मैं तो उठण बैठण जोगा भी ना रह्या। ये मेरी के गलती थी? ये किसे बाण जब दुखी पावै, चोट लागी पा जा, तो भाई के करेगा बताइए? करेगा किमे? कोई ना भाई, मैं ध्यान रखूंगी आगे से। हाँ, अपणा बढ़िया ढाळ काम कर और तेरे सासू ससुरे की सेवा करया कर। ठीक है भाई, कोई शिकायत ना हो मेरी तरफ। अर सुण, न्यू कहूँ था बेबे, पीहर में है ना, छोरी खराब माटी होए जाया करै। तन्नै बेरा ननद भाभी का के रिश्ता होवै है। अर तेरी भाभी को बात का बुरा लग गया हो ना, अर या छो मेरे पक में कही गई हो, तो हाथ जोड़ूं सूं, माफी मांगू। ना भाई, शर्मिंदा ना कर हाथ जोड़ के। सारी गलती मेरी ए है, मैं ही कमी में रही हूँ शुरू तै लेके इब लग। चल ठीक सै, ध्यान तै जाइए तू, पूछे पाछे फोन कर दिए। ठीक सै बेबे, डाउन रही है। बेटी, आ गई है? जिउंदी रह बेटी। ठीक करे बेटी तू, अब तेरा ही घर सै, तू आ गई तो। क्यां का घर सै? इस घर का राह दिख गया तन्नै? झोला ठा रै उल्टी निकलै, जिस ढाळ तेरा भाई तन्नै लेके गया था ना, उससे टिरड़ नै देखूंगा मैं कै दिन राखैगा। फालतू ना बोल जी रे, घणी सुण ली तेरी। क्या तो ना बोल जी बाबू? हाँ। हैं? इतनी बड़ी बड़ी मार कै जा था वो आड़ै, म्हारा आँखां में ढीठ ल्यावै था। किसकी कोन्या होती तू तू मैं मैं, सबकी हो सै, इसका घर सै, सही करया सै आई है। तो फिर क्या आप तै आई सै? उड़ै भी इसके गेल्या याए होई है। इसके धक्के लग गए ना जद इसनै यो घर दिख्या सै। आड़ै तो इसकी दूसरे दिन टिरड़ आया करती बाहर नै। ले थी जद फोन गाड़ के ना, मेरा भाई सै, मेरी माँ सै, फलाणा धिकड़ा। तू कोनी मानना। मेरे क्यों मारै बाबू? सही कहूँ। ठीक मारूं, गलत मारूं सूं। एक तो या रांड आ गई, इसने घर का नाश करया, इसका क्या बचा लिया ना, जिबे यो कबाड़ा होया था ना, कबाड़ा कोनी हो रहा। स्याणा, मन्नै तो हाथ जोड़ के माफी मांगू, तू मन्नै माफ कर दे। अरे बेटी, आ गई तू। कड़ै इसनै गला लगाओ माँ, बला नै। तू तो चुप हो जा छोरे, बोलिए मत। यूं तो थप्पड़ा मार अर मुँह तेरा टेटुआ दाब दूंगी। बता दिया, लुगाई के ठिकाणे दो हैं, पीहर अर सासरा। ठीक है, पीहर में डट आई, अपणा सासरा आ गई बे। अर हरामजादे तन्नै कोड में संभाल ली थी मैं। अर बहू बिना सासू की कदर ना है, इब संभालेगी मेरी बहू मन्नै। देखो किसा संभालेगी या, कौन सा अस्पताल में जाकर दाग आओगा तन्नै? तू भीतर मर जा, बढ़िया रहा, पीटेगा और है। और तेरे तै कह दी सै, क्या है भाभी, रोक टोक नहीं होनी चाहिए। स्याणा। अपणे घर की लक्ष्मी सै, बहू सै, किम्मे ओढ़ो पहरो, किम्मे खाओ, इन्हें का सब किम्मे सै। चिंता ना करे, मेरी बेटी की मर्जी का खाणा पीणा करेगी और अपनी मर्जी का ओढ़ना पहनना करे। जो तू देगी ना बेटी, वो मैं खाऊंगी। तू सेवा करेगी, हम करवा लेंगे और रल मिल के सासू बहू काम करांगे। इब न्यू ना कहूँ मेरी बहू एकली करेगी। आजा बेटी घर नै। ले। ठा लियो बैग। ना, मैं ठा लूंगी बैग भी। आजा बेटा।